अभी के समय म पद्मश्री से नवाजे हुए महिला भी असुरक्षित हे, ओहा अपहरण के शिकार हो जथे, समय परथे त। मैं बात करत हौं छत्तीसगढ़ के आत्मशील, आत्मविश्वास जगाने वाला, महिला के साथ कदम से कदम मिलाने वाला और पद्मश्री से नवाजे हुए फूलबासन बाई यादव जी, जो कि एखर अपहरण कुछ दिन पहिली करे के कोशिश करे गे रहिस हे। एखर बारे में अगर हमन बात करबो, त ये ह पांचवी पास हवय और कुछ समय अइसे रहिस जब ये ह बकरी चरात रहिस हे, मगर कड़ी संघर्ष और कड़ी मेहनत करके महिला ला इकट्ठा करिस, इकट्ठा करके संगठित करिस। और अभी के समय म स्वयं सहायता समूह के द्वारा से यह 2 लाख से भी अधिक महिला मन ला रोजगार दे चुके हवय और यह पद्मश्री से नवाजे हुए हवय, जेन एला अपहरण करे के कोशिश भी करे गे हवय कुछ दिन पहिली। त एखर जेन अपहरण करे के कोशिश करे गे रहिस हवय, ओह लगभग 10 बजे के आसपास रहिस हे। और एखर अपहरण करे के स्थान के अगर हमन बात करबो, तो ओह सुकुलदैहान, राजनांदगांव, छत्तीसगढ़ के अंतर्गत म एला अपहरण करे के कोशिश करिस हे। अउ अपहरण कोन करिस हे, एहू आप मन ला मैं बताना चाहत हौं। बेमेतरा से आए रहिस एक महिला खुशबू साहू नाव के, जो अपन साथी के साथ रहिस हवय, जो कि चर्चा पर चर्चा के दौरान म एला घर से बाहर बुलाइस और एला गाड़ी म बैठारिस। फिर धीरे से गाड़ी के दरवाजा ला बंद कर दिस और गाड़ी ला आगे बढ़ाए धर लिस। फिर अचानक रास्ता म ट्रैफिक चलत रहिस हे। ट्रैफिक चेकिंग के दौरान म ये जो दीदी हवय, जेखर नाम हवय फूलबासन बाई यादव जी, जेन ह इशारा म बताइस और सतर्क के साथ पुलिस ह एला छोड़ाइस। अभी फिलहाल जानकारी के मुताबिक मिले हवय कि जो अपहरण करने वाला व्यक्ति हे, ओखर साथी हे, वो ओखर साथ अभी पूछताछ करे जावत हे। मगर ये जो फूलबासन बाई यादव जी के बारे म हमर छत्तीसगढ़ के विधानसभा अध्यक्ष जी भी ह का बोले हवय, एला भी देखबो। आवा चलाओ, और आप मन जरूर कमेंट करके बताहू भाई कि आप मन ला कैसे लगिस जानकारी। और ये जो फूलबासन बाई यादव जी हवय, जेखर पद्मश्री से नवाजे गे हवय, एखर बारे म आप मन के का कहना हे, एला कमेंट म जरूर बताओ। जी को आज उसके घर से उठाने का प्रयास हुआ और उठा के उसको गाड़ी में डाल के ले जाने की कोशिश हुई और कोशिश में वो सफल भी हुए, मगर आगे रास्ते में फूलबासन जी का मुंह बंद कर दिया गया था, रुमाल से और हाथ पैर को बांध दिया गया था। पर एक जगह अचानक पुलिस की चेकिंग चल रही थी, उसमें उसने अपनी पैरों से दरवाजे को लात मार के आवाज लगाया। पुलिस वालों को मालूम हुआ और पहचान गए फूलबासन जी हैं। तत्काल उनको बाहर निकाला गया। जिन जिन लोगों का नाम बता रही है फूलबासन, उनके खिलाफ कार्रवाई। और उसके साथ ही साथ मैंने एसपी को कहा है कि फूलबासन जी पद्मश्री है, राष्ट्रीय स्तर, अंतर्राष्ट्रीय स्तर में पहचान है, पूरा देश घूमती रहती है, तत्काल उसकी सुरक्षा की व्यवस्था बढ़ाया जाए। एसपी ने कहा कि हम उसकी सुरक्षा का आगे के लिए भी चिंता करेंगे, व्यवस्था करेंगे। और जो लोग भी इस कृत्य में संलग्न हैं, मैंने कहा जो भी धारा लग सकता है, कठोरता के साथ उनके ऊपर कार्रवाई की जाए।